लाओ शुरू। आप बैठो आन। फिर करां। चालू है। तो आज आपणा वो जको केडी बाजी एक चैनल बणायो है कसुमल, इन पर आपां कहाणी पढ़स्यां आज एक। पिछली बार बाजी मांजर रात वाली बाई कहाणी पढ़ी पाबूजी। लोकप्रिय भी रही है। लोकप्रिय हुई। हाँ। मैं हमार गयो जोधपुर राजस्थानी ग्रंथागार। तो ग्रंथागार भी मनीष जी संभाल्या करे। मनीष जी। तो मनीष जी कह्यो के बा कहाणी सुण्या पछे लोग म्हारूं 500 मांजर रात लेन गया। ये बहुत बड़ी बात है। मैं कह्यो, लोग यदि सुण सुणन राजस्थानी पढ़नो शुरू करे, यूं मोटी बात तो कांई हो सके। बढ़िया बात है। तो आज आपां पाछी एक और कहाणी पढ़स्यां। आप जका पढ़ण वाला कोई लोग हो, जका तो जाणो के RS में आपणे क्वेश्चन आया करे के जसमल ओडण नामक जो कहानी है वो कौन से लोकनाट्य पर आधारित है? तो आपां लोकनाट्य पढ़्या करां कि भाई भवाई लोकनाट्य भी में जसमल ओडण आया करे। मेरे याद आवे एक बार एक सवाल आयो कि जसमल ओडण ने अंतर्राष्ट्रीय स्तर पर कुण लोकप्रिय करी? जवाब हो शांता गांधी, शांता गांधी लोकप्रिय करी। तो मने लाग्यो कि जसमल ओडण रा जद सवाल आवे, जसमल ओडण रे बारे में लोग पूछे, तो जसमल ओडण रे बारे में आपां जाणनो भी चाहिए। तो आज आपां जसमल ओडण वाली कहाणी पढ़स्यां। आ बाई लक्ष्मी कुमारी चुंडावत री किताब है मांझल रात, इरे अंदर पढ़स्यां आपां। म्हारे सागे है केडी, ए जैसलमेर रा है। भेळो है म्हारे विकास, विकास ढूंढाड़ रो ही छे। मैं आप कठे को मान लियो, बीकानेर, चूरू, गंगानगर, दो तीन जगह को हो राख्यो हूँ, बागड़ी बोलूँ हूँ, बागड़ी हूँ, और म्हे मिलके कहाणी पढ़स्यां मेवाड़ी। शुरू करूँ बाजी? शुरू करो। बिस्मिल्लाह। हाँ। मैं थोड़ो सो भी यहाँ बता दूँ, ओड वन ओड जका तालाब खोदण को काम करता, बिल्कुल। जाति होया करती तालाब खोदण को काम करता। तो ओडां रा डेरा रा डेरा गुजरात सामी खड़्या जावे। मालवो, मेवाड़, मारवाड़ सूं ओडां ने गुजरात में राव खंगार बुलाया। कोई जोधपुर रा राजा है राव खंगार, बे ओडां ने बुलाया के खोदो, तालाब खोदो। राव खंगार एक मोटो तालाब खुदावा रो मनसूबो कीधो। अस्यो मोटो तालाब जो राव रो नाम ने अमर कर दे। देश देश रे ओडां ने घणी खातरी रा कागद देर बुलाया। ओ देखो। बहुत बड़ी बात है, वो टाइम पूरा हाँ, देश रा ओडां ने और खातरी रा कागद देन बुलाया। मतलब यूं नोरा करया, थे आन म्हारे करो। हाँ, जरूर आवणो है। इरो मतलब है कि हर काम करण वाला आदमी बीरी वैल्यू है, बीरी वैल्यू है। ओड ओडण्या आप आप रा परिवार सुधी कोड स्यूं भर्या गुजरात रो गेलो पकड़्यो। गेलो। मार्ग? आप रे गेलो ही कवे? अच्छा, मतलब ढूंढाड़ में गेलो कहे और जैसलमेर में गेलो कहे, ए मेवाड़ी में गेलो कहे, मैं ही गेलो ही कहवां। ओ भी देखो, गेलो मतलब मार्ग, गेलो, गेलो कहते हैं बावळो। हैं? टोन चेंज हुई, टोन चेंज होते ही सब चेंज होयो। रासबे पर आपरो असबाब लाद्या, रात पड़्या तो रूंख रे तळे सो जावे, दिन में बातां करता, रासबा घेरता, तालाब रा सतूणा बांधता, मार्ग चालता जावे। गधां पर आपको सामान घालेड़ो, रात पड़े जो कोई रूंखड़े री छियां लेर बठे सो जावे। सतूना बांधेड़ा मन में मोटो तालाब बणावां, मोटी मजूरी मिली। घणा दिन मजूरी मिली। मालवे स्यूं ओडां रा डेरा गुजरात चाल्या। ओ जको डेरो हो मालवा हूं चाल्या। रासबे रे गळा मोर पंख्या रो पोयोड़ो घूघरा झमा झम बाजे। ओडण्या रासबे माथे बैठी गीत गावती गेलो काटे। किरी काख में छोरा छोरी रोवे, कोई कुदाली फावड़न सुधा सामती जाय री। राजी राजी हंसती बोलती गुजरात पूगवान आगती गेले चाल री। असो मोटो तालाब खुद रियो है कि 2 बरसां ताई तो गुजरात सूं हालबा रो नाम नी पड़े। 2 बरस लाग। 2 बरसां ताई अतरा दिन मालवा स्यूं बारे गुजरात में रहणो पड़ेलो। ए तो घणा दिन वे। जसमल ओडणी केरी री फांक जिसी आंख्यां भोळप भर्या पूछ्यो। उपमा देखो आप, तो जसमल ओडणी आंख्यां किसी केरी री फांक। केरी, केरी वा आपणे, केरी री फांक। केरी समझे विकास? थूं गेली है बीनणी, गुजरात कांई र मालवो कांई, आपां रे मजूरी स्यूं काम, जठे मजूरी मिल जावे, बो ही आपणो देश। रासबे रे टचकारी मारती अधकड़ सी ओडण बोली, जठे मजूरी मिले, बो आपणो देश है। जसमल पाछी बोली, पाछी बोली तो नी, पण जाणे क्यूं बीरो काळजो अणजाणे भै स्यूं कांप गयो। पेलो है वो। आपस बूढ़ी लुगाई सामने जवाब तो कोई दीज्यो, पर मन ही मन डर लाग्यो। डर लाग्यो। जसमल ही तो तलाबां री माटी खोदण आळी ओडणी, बालपणे स्यूं कांई पीढ़ियां स्यूं माटी खोदण रो काम ही करे, पण बीने देख्यां कुण कहे के आ ओडणी? भाई, ओड तो बारे काम करण आळा सब एकदम, तो रूप रंग चेंज हो जावे भाई। आपां ही हमेशा ऐसा करां के अठे जयपुर बैठा रहां, कंपनी कलर थोड़ो फेड होवे। सही हो। और अठूं चौमू क्रॉस कर लिया, रंग पाछो सेम आवणो शुरू होवे। थे ने सांभर क्रॉस करो जो रंग आवणो शुरू होवे। तो वारी वा रे बातां। पण बीने देख्यां कुण कवे के आ ओडणी? रूप रा कंचन में सील री सुगंध, हिरणी जिसी भोली आंख्यां में सील रो सुरमो और रूप ने बधाई दीधो। सील मतलब औरत रो जको सील होवे, जको है ना, इज्जत होवे, हाँ। ओडां रा फाट्योड़ा तंबूड़ा में बा बोलती तो लागतो जाणे बन में कोई बीणा रा तार हिलाई दिया है। तड़कता तावड़ा में माटी खोदती खोदती रे मूंडे पर पसीनो यूं लागतो जाणे कंवळ री पांखड़ियां पर पाणी री बूंदां। पसीना में भरेड़ो चेहरो और बींगे ऊपर जद पाणी री बूंदां आवती, लागतो जियां कोई, हाँ, कमल री पंखुड़ियां पर आवतो। मैं तो ये लाइनां पढ़ूं जो मने रिफ्यूजी मूवी में करीना कपूर याद आवे। भाई जियां हैंडपंप या मूंडो धोवे, हाँ। पछे कोई गाणो आया करे, पंछी, नदियां, पवन, किनारे, ऐसो शायद गाणो, वो ही गाणो है, जद तक मेरे याद आवे। तळाव रो काम चाले और घणो जोर सूं चाले। राव खंगार ने घणी हूंस तळाव तैयार करावा री। ओडां रा डेरा रोज नया नया आवे। तळाव रे कने ही आपरा तंबूड़ा ताणे, सारे दिन ओड खोदे, ओडण्या रासबा भर भर ढोवे, टाबरिया पाळ बांधे, कामेती बैठा हाजरी मांडे। राणाजी दिन में दो दाण आवे, दाण मतलब बार, दो बार आवे। दो बार। मन में आगत कद ओ तळाव पूरो होवे। जसमल ई दूजी ओड ओडण्या रे लारे तळाव पर माटी खोदे, हेला नाखे। चांदी री घूघरियां लागी, ओडणी रे पल्ले स्यूं मूंडे रो पसीनो पूंछती, तो घूघरियां रा छणका लारे देखवा वाळा रा मन रा घूघरा बाज जावता। दोई हाथां में फावड़ो पकड़ माटी खणती तो दूरा स्यूं लागतो वायरे स्यूं चंपा री डोल झोला खावे। वायरो मतलब हवा, या चंपा कोई झोला खावती हो, बियां जसमल लागे। रासबे स्यूं माटी री भरियोड़ी गुणती उठाई ने नाखती, जद बीरी कमर बेंत री कामड़ी ज्यूं लुळ जावती। लक 28 कुड़ी दा, 47 वेट कुड़ी दा। उनाळा में बैसाख रो महीनो, दिन ढळे, सांझ पड़बा आई, मजूरां छुट्टी कीधी। दिन भर रा थाक्या ओड ओडण्या आपरा रासबा संभाळ्या। टाबर कुदाळ फावड़ा कांधा पर मेल्या, डेरे कानी चाल्या। ओडण्या चूल्हा सलगावा चाली, कोई माथे माथे घड़ा मेला पाणी लेवा ने चाली। सांझ रो बगत, सुरजी भगवान अस्ताचल रो गेलो पकड़्यो। तपी धरती निसासा छोड़ती ठंडी पड़बा लागी। पंछ्यां रा जोड़ा चांचा में चुगो भर घुसाळा मांय उड्या। घुसाळा में बच्चो मूंडा काढ्या चुगा री बाट देखे। आथमणी दिशा री मगरी डूबता सूरज री किरणां स्यूं पीळी पीळी वेरी। मगरी मतलब पहाड़ी। पहाड़ी। जिणे सूरज डूब रियो तो पहाड़ी पीळी होयगी। पहाड़ी पीळी। आपां कवां के जैसलमेर रो किलो सूरज री किरणां के अंदर एकदम पीळो पीळो जा, सूरज बरको चमके, जा आपां कां स्वर्ण नगरी है। स्वर्ण नगरी। सोनारगढ़ है। सोनारगढ़। बीरे नीचे भरी तळाई में सारस रो जोड़ो चांचा सूं पाणी उलीचे। सारस को जोड़ो आप, हाँ, तालाब के अंदर आपको पाणी पिए कोई। कवे के सारस कदी अलग नी रेवे, जोड़ा में सागे रेवे। या तो चकवो और चकवी भेळा रेवे, चकवो चकवी। या सारस भेळा रेवे। के जग में जोड़ी दोय, सारस के चकवो सुणी, तीजी मिली न कोई, जो जो हरी जेठवा। जेठवा। ऊजळी जेठवा ने कवे के जग में जोड़ी दोय है, या तो सारस की जोड़ी है और या चकवा की जोड़ी। चकवे की जोड़ी। तीसरी कोई जोड़ी मैं कोनी देखी आज तक। तो ए जका लोग यां बातां करे ना कि अपनी जोड़ी सात जन्मों तक रहेगी, वो रहेगा। जोड़ी दो ही है सा, या तो सारस री है या किरी है, चकवे री है। लाल मखमल रो जीण कसेड़ो, अबलख घोड़े सवार राव खंगार हाथ में सोने री मूठ री तलवार लीधो। दिन में तालाब पर हुएड़ो काम ने देखतो देखतो बठी ने निकल्यो। घोड़ा रा कई प्रकार होता, अबलख घोड़ो और कुमेत घोड़ो और कई अलग अलग प्रकार रा घोड़ा होता। जसमल माथा पर घड़ो मेल्यां पाणी लेवा ने आई, घड़ो पाळ पर मेल धूळे स्यूं भरियो मूंडो धोवण लागी। पहला देख्यो लाण के मूंडो धो ल्यूं मेरो। राव खंगार री दृष्टि मूंडो धोवती जसमल पर पड़ी। दृष्टि जठे री जठे अटक गई, हाथ री लगाम ढीली पड़ गई, घोड़ा री चाल रुक गई। खंगार तो चितरांव हुए ज्यूं ऊभो रह गयो, नी हालणो आयो और नी चालणो आयो। माटी स्यूं लथपथ पगां ने जसमल पाणी में घाल मसल्या। भाटां पर एडी रगड़ी, लाल लाल एडी री झाई स्यूं पाणी गुलाबी गुलाबी वे गयो। राव खंगार रो काळजो हाल गयो। ओ भी है ना, आपणा गांवां के अंदर होवे, हाँ, कि लुगायां पगां ने धोवे ने जद यां मचका मचका ने धोवे एकदम, है ना? तो जसमल एकदम बियां कोई पगां ने धोवे। हाँ। राजा मोहित हुआ। हाँ, राजा ने लाग्यो के दृष्टि रुक जाणी चाहिए, आगे धरती चालणी नहीं चाहिए। जसमल आपरे सहज भाव हूँ पग धोया, मुंडो धोयो, कुरला करया, घड़ो भर्यो। राव बीरे रूप ने एक धर आंख्यां सूं पी गयो। जसमल अणजाण भोली। राजा सोच रियो, यो रूप, ओ जोबन अर ओ भोलपणो। एक ओ रूप, ऊपरूं ओ यौवन और ऊपरूं भोलापन हो। भोलापन। कठे ही देख्यो नी, कदे ही सुण्यो नी। सारो रावळो गुण लजां सूं भर राख्यो है, पण ई रूप री तो छाया री नजर नी है। राजा ने लाग्यो, म्हारे राण्यां घणी है, पर इसी राणी भी कोनी म्हारे कोई। ई चीज री। ए माटी सूं लथपथ होयोड़ा एडियां इसी लाल है, तो रणबास रे गलीचे माथे पग फिरे तो कजाणा कांई हो जाए। ओ पे ओ थे के। ई ओडण रा पान खायां बिना ही होठ अस्या लाल बूंद है, तो तंबोळ चबायां तो आ होठां रे रंग ने माणक ही कोनी पूगे। तंबोळ बोलता पान ने। पान ने, तंबोळ। पान ने, है ना? तो के भाई, और पहला, मतलब, लुगायां शायद होठ लाल करण खातर पान खावती। पान खावती। लिपस्टिक वाळो काम करतो वो, भाई होठ लाल हो जावता। जद मने लागे गांव में अभी तक लिपस्टिक ने का होठां लाली। होठां लाली। है ना? आजकल लुगायां अलग-अलग शेड लेन आगी कि पिंक लगाएंगे, नहीं लगाएंगे, पर अभी होठां लाली है बा। मतलब होठ लाल होणा चाहिए, बीजे रंग रा नहीं होणा चाहिए। तावड़ा में तपी लगी वे सूं ही ईरी लाल पड़ी आंख्यां में अतरो उन्माद है, तो आसा रो प्यालो पियां नैणां में ललाई जद तो कांई गजब वेला। अभी आंख्यां जदी इती नशीली है, तो जे कोई प्यालो पीड़ो है। पीड़ो है तो। मोटी रेजा री ओढ़णी में ईरो अंग यूं लागे जाणे कमल रो फूल झोला ले रह्यो होवे। तो जदा 16 सिणगार कर राजसी मसनद पर बैठेली तो अप्सरा ही लजा जावेली। ओ रतन झूंपड़ियां में रेवाणे थोड़ी है विधाता सिरजियो है, रतन तो राजमेलां रो सिणगार वे। पवित्र आत्मा जसमल, जसमल बेचारी भोली लुगाई, बा कद समझे कांई चाले। माथे घड़ो रखर चाली, काम स्यूं बिंध्योड़ो राव खंगार बीरे लारे लारे घोड़ो छोड़ दियो। जसमल रा छोटा पग धूळ में पड़बा मंडता जावे, बीरी कंकु बरनी एडी निरखतो लारे लारे खंगार चाल्यो। थोड़ी सी जसमल चाली, राव खंगार सूं रह्यो नी गयो। आडो घोड़ो करन बोल्यो, राजा जी बुलावे जसमल ओढ़णी, जसमल म्हारा महल जोवणा। जसमल कभी महल देखणे तो आ मत। देखणा एक बार। जसमल रा वापस सुणो थे। कांई तो जोऊं थारे मेलां ने, भूल्या राजा म्हाने म्हारी सरक्यां रो कोड। म्हारे तो झूंपड़ियां ही ठीक है, थारे मेलां हूं कांई करणो है। जसमल चमकी, राजा कांपगी केळ रा रूंख ज्यूं, संभळर हाथ जोड़र बोली, कांई तो जोऊं राजा मेल ने, भूल्या राजा म्हाने म्हारी सरक्यां रो कोड। राव खंगार बोल्यो, म्हारा मेल देखवा नी आओ तो कंवरां ने देखण तो आ कदे। कांई जोऊं थारे कंवरां ने भोळा भूपत, म्हाने म्हारे ओडां रो कोड, म्हारे म्हारो परिवार है, राजा रो कठे ही होवे राजकुमार, म्हारे कांई लेवणो। जसमल यूं जवाब देता ही आगे चाली। रावजी झट पाछो जसमल रो गेलो रोक्यो। जसमल ने रीस आई, बा उपड़ता ही जवाब दीधो, परजा ने बिगाड़ू राजा, थारी राण्यां ने मैं क्यूं देखूं? राजा के भाई, म्हारी राण्यां ने देखण आ जा। अरे, परजा ने बिगाड़ण वाळो राजा, म्हारे कांई लेणो देणो थारी राण्यां ने देखणो। राव खंगार फेर नी मान्यो, बीच ढंगरी बात शुरू कीधी। जसमल घोड़ा जोवण ओढ़णी है, जसमल थां पर रीझ्यो राव खंगार। घोड़ा देखणा, मैं थारे पर रीझ्यो। मन मोह गयो है, तू आ ज्यों ही आवे ज्यों आ। जसमल रीस स्यूं राती पड़गी, बीरा पतला पतला होठ धूजबा लाग्या। रावजी, थारा घोड़ा थारे घरे राखो, म्हारे गधेड़े से हूँ राजी हूँ। गुण हीणा राजा तू भूल रियो है, मने समझी कांई? मर्यादा मत भूल। लुगाई री सील देखो आप, है। यूं कहती जसमल रावजी रा घोड़ों ने टल्लो देती आगे निकळ गई। रावजी जाण्यो यूं आ बातां में नी आवे, इने लालच देणो चाहिए। लारे लारे घोड़ा पर चाल्या, गेला में बीने कैवता जावे। जीमवा ने देस्यां जसमल बाजरी ओ जसमल, दुवा ने देस्यां धोळी गाय, सावण सुरंगी तीजणी है जसमल, थां पर रीझ्यो राव खंगार। गा देस्यां, बाजरी देस्यां। जी दिन स्यूं राव खंगार जसमल ने देखी, बी दिन स्यूं घायल मिरग री नाई घूमे। अब राव ने और कीं नी सूझे। मेलां ने छोड़ दीध्या, नवे खुदते तळाव री पाल पर आर आपरा डेरा तणाई दीध्या। कोई काम न काज, ओढ़ ओढ़णी खोदे जठे बैठो रहे। राजा सारा दिन बठे तालाब री खुदाई देखे। मेट बैठो रहे, हाँ, टाइम में। मेट, हाँ, मेट बणेड़ो राजा। जसमल रो मोट्यार देवर जेठ खोदे, जसमल बीरी देराणी गधे भर भर माटी ल्यान गेरे। पसीनो टपकतो जावे, जसमल फावड़े स्यूं माटी खोदे। राजा देखर अचंभो करे, आ अतरी मेहनत कर री है, म्हारा दियोड़ा लालच सामे नी झाके। राजा घणी कोशिश कीधी, पण जसमल तो राजा सामी नी झाक्यो तो नी झाक्यो। राव खंगार भूल गयो को वो राजा है, जसमल बीरा आश्रम आयोड़ी परजा है। एक तो राजमद ऊपर स्यूं काम रो मारेड़ो, राजा ने चेतो नी रह्यो कि वो कांई कर रह्यो। आगे दोहो सुणो आप। धन जोबन अर ठाकरी तां पर अविवेक। थारे कन धन आ जावे, बीं पर थे जवान हो और बीं थारे कन पावर हो राजा, और बीं भगवान अविवेक दे देवे, विवेक नी रवे। ए चारूं भेळा होवे अनरथ करे अनेक। ए चारूं जठे भेळा होवे ने बठे अनरथ है साहब, ईरे अलावा कीं नहीं। राजा री मति मारीजी। तळाव री पाळ पर बैठ्यो रहणो, जसमल स्यूं कांई न कांई मिस बात करणी बीने तो। जसमल माटी री ढोकरी उठा ज्यूं ही पाळ माथे नाखी, खंगार बोल्यो, थोड़ी थोड़ी ढो जसमल ढोकरी है, जसमल पतली कमर बळ खाय। सुणता ही जसमल रे लाय लागी, बा पग पटकती पाछी फिरी, रीस री झाळ स्यूं हियो सुलग गयो, आंख्यां में पाणी भर गयो, पण कवे किने? राजा यूं करण लाग्यो, जद रीस तो बीने असी आई के मार दे के मर जावे। भाई, राजा पर सऊं ज्यादा विश्वास होया करता, राजा ऐसा कोनी होया करता। तो बीने एक महिला ने लागे भाई, राजा बाप रे समान है। और यदि कोई राजा ऐसो निकल गयो, आ बा कदी बापड़ी सोच ही कोनी सकती, क्योंकि बाकी सब राजा ने बा देख्या कि राजा सील रा ने पवित्र लोग होया करता। अब यदि बीच में कोई कुलखणो निकल गयो, तो बा तो बेचारी सोच सोच ने हैरान है ई बात पर। राजा यूं ही करण लाग्यो, जद रीस तो बीने इसी आई कि कै तो मार दे न कै मर जावे। जसमल मरोड़ो खाण जी बगत तो निकल गई, पण जाती कठे? पाछो आणो तो तालाब री पाळ पर ही पड़तो। माटी खोदता ओडां ने कह्यो, चालां आपां अठे स्यूं चालां, दूजा देश में जार मजूरी करां। हो हो करने सारा ओड हांस्या। गेली री बात सुणो, लगी मजूरी छोड़न दूजी जगह चालां। राजा कतरो सुख आपां ने दे राख्यो। सुविधाओं। जसमल जाणे सुख देवा रो कारण कांई। कारण की है? बा डरपती पाळ पर जावे, काम करे, पर बीरी छाती धड़ धड़ करे। राव रे रणवास में जाने रहवा स्यूं तो आखो दिन मेहनत मजूरी करन पेट भरनो ही चोखो। सील ने गंवायन मेलां रा सुख माथे धूळ पड़्यो। आपणी झूंपड़ी भली। झूंपड़ी भली। आदमी री इज्जत ही चल जावे जो भलां ही कोई राज मिले न भलां ही मेल मिले। जसमल ने खंगार घणी घणी भोळाई, पण बा सत हूं नी डिगी। जसमल पाळ पर रासबा खाली करगी, खंगार लेर कांकरो मार्यो। कांकरे री लागतां ही जसमल ने झाळ उठी, पाछी फिरतां बोली, मतना बाव राजा जी कांकरियो, सामे राजा देखे म्हारा देवर जेठ। अकल अलूणा राजवियो हरामी राजा, भूल्यो भूल्यो राव खंगार। थे म्हारा धणी हो, धणी वे परजा री इज्जत लेवो, थाने लाज नी आवे, हरामी राजा, अकल राखो। जसमल रीस स्यूं कांपगी, छाती सांस स्यूं ऊंची नीची वेगी। राव खंगार बी सती री आत्मा री आवाज नी समझ्यो। वो तो वीरे रूप पर और ही रीझ गयो। बीरा सील ने, अब अगली लाइन सुणो, बीरा सील ने नी कूंत सक्यो। सील मतलब इज्जत, इज्जत। कूंत मतलब अंदाजो लगाणो। आपां का लाटा कूंता, है ना? हाँ। तो कूंतो मतलब अंदाजो लगाणो। वो बीरे इज्जत रो अंदाजो नी लगा पायो, बीरे अंदर जो सील भरेड़ो है, आ कितो है। वो समझो आपरे देवर जेठ हूं डरे। हंसता लगे पूछ्यो, किसड़े उणियारे थारो घण धणी है जसमल, किसड़े उणियारे देवर जेठ? जसमल आंगळी उठार माटी खणता सांवळा रंग रे मोट्यार ने लाल दुमालो बांधे जेवर जेठ बताया। राजा बांरे सामी मुळक्यो। जसमल आडी ने पांवड़ो भरतो बोल्यो, बस आं हूं तू डर री है? राव खंगार हाथ पकड़बा लाग्यो। जसमल बीजळी री नाई तड़फ गई। खबरदार जो म्हारा हाथ लगायो, पापी, हट जा अठे स्यूं। खंगार आपा में नी रह्यो। इरी आ हिम्मत, एक मजूरणी अर म्हाने गाळ देवे, इरी औकात कांई? मान जा जसमल, अबई मान जा, ज्यूं थारो मन राख रियो, ज्यूं थू माथे चढ़े। मैं जबरदस्ती थने रावळा में ले जान बिठाई दूंला, थू कांई कर लेवली? कैवतो कैवतो खंगार जसमल रो हाथ पकड़्यो। जसमल तो एक हाथ स्यूं दीधो राव खंगार ने धक्को। भूखी सिंघणी री नाई बिकराळ वे हाथ में फावड़ो लेर राजा रे सामी तणर ऊभी वेगी। आ फावड़ो दिखे नेड़ो आ। माथो फोड़ ने मार अर मर जाऊंली जो एक पांवडो आगे दियो। सती रो तेज सूरज रा तेज स्यूं घणो हुवे। घणो हुवे। सत, सत कांई चीज है वैसा। अबई समझ जा जसमल, अबई समझ जा, हाल मोड़ो नी होयो। कैवतो कैवतो राव खंगार पाछो घिर गयो। दिन उगतां ही राव खंगार जसमल रा तंबूड़ा सामे झांक्यो। बठे तो सून पड़ी। माळवे स्यूं आयड़ा ओडां रो एक डेरो नी। डेरा में चूल्हा री राख पड़ी, गदेड़ा री लीद रा ढुगला रह गया, ओड जायो एक नी। डेरा पर कागला पड़ रहा और कुत्ता भूस रहा। राजा तो सुबह सुबह कर चले गयो, हाँ। शाम रा वापस आयो जद तक डेरो लदा दियो पाछो। डेरा लद गया सारा का सारा। जसमल रे साथे राजा रो बर्ताव देख ओड सारा ही उचाळो घाल आधी रात रा ही लद गया। सुबह आयो राजा, अगले दिन सुबह आयो। जसमल कोसां पार वेई। ओ हाल देखर तो राव खंगार घणो पछतायो, घणो दुखी वेयो। मूं गुजरात रो पराक्रमी राजा, मने एक ओडणी ठोकर मार ओड रे लारे चलती वेई। ईगो हर्ट। जसमल जसमल करतो राव उठ्यो, घोड़ा दौड़ाया, राव खंगार ओडां रे पाछे रे पाछे। मार द्यो ओडां ने, मुकाबलो करे तो पकड़ ल्याओ जसमल ने, राजी करो, पण जसमल आवणी चाहिए। खंगार रा घुड़सवार दौड़्या, ओड पाछे फिर फिर देखे और चालता जावे। पाछे देखे तो घोड़ा री खेह उड़ती दिखी, लारे देख्यो कि घोड़ा उड़ता आवे। मार्या, खंगार री फौज आयगी, आपां ने मारेला अन जसमल ने ले जावेला। जसमल कांपगी। खंगार मने बंधाए ले जावे, सील बिना जीवणो कस्यो, ईस्यूं तो मर जावणो ही भलो है। जसमल ओडां रे हाथ जोड़्या, म्हारी बेइज्जती मत करायो, चिता चिण द्यो, मूं जीवती बळ जाऊं, पण बी राजा रे रावळे नी जाऊं। बीरी मोट्यार रोंते रोंते लकड़ियां भेळी करी। जसमल कह्यो, बाळ द्यो भलाई, पर जाऊं कोनी बांग सा। जसमल अग्नि में बैठगी। राव खंगार आयो, देखे तो जसमल जळे। जसमल, जसमल, पकड़ो, चिता में स्यूं काढो। चिता में स्यूं जसमल बोली, जसमल री राख चावे तो ले जा। चिता री झाळां में जसमल छिपगी। खंगार देखतो रह गयो। जसमल सतियां री सरताज है, जसमल सील रो मोल चुकायगी। एक साधारण महिला जद आपरे सील ने बचावण खातर मरगी। और लोग सवाल उठा देवे कि पद्मणी जोहर कर्यो कि ना कर्यो। लोग सवाल उठा देवे कि पहला सत्यां होंती कोनी होंती। एक पुराणी जकी कहाण्यां है, ए सऊं मोटो एग्जाम्पल तो ई चीज रो है कि उण टाइम जितनी भी स्त्रियां होया करती, बां सब में सील री बातां है। बे कोई जाति विशेष रे, धर्म विशेष री बात कोनी। सत कोई महिला रे अंदर कठे भी हो सके। जद मैं आ कहाण्यां ने पढ़ूं, जद मने हमेशा लागे कि फेमिनिज्म जको आज है ने, वो झूठो है। झूठो। फेमिनिज्म ओ हो कि एक महिला सब कुछ ठुकराई दियो, बीने आपरो परिवार प्यारो हो, बीने आपरो सत प्यारो हो, सब कुछ। हैं, बीने आपरो घर प्यारो हो, पूरो जीवन पड़्यो, बा राजा सागे जा सके, पर बा राजा सागे जाणो नी। हैं, एक मजूर काम करने वाली लुगाई। हाँ, काई हिम्मत ही बीरी, पर सत री हिम्मत सऊं मोटी सत। सत रे आगे सब नतमस्तक। मैं छोटा जद धमाल सुण्या करता है कि लक्ष्मण जी जद बाण लागर मूर्छित हो जावे ने, जद बीं धमाल गाया करता कि लिछमण रे बाण लग्यो रे सकती, तो कुण तो जीवावे लिछमण ने। तो बींके अंदर मेरा अभी भी याद आ दो लाइन आती कि कै तो जीवावे माता सीता सतवंती रे, कै तो जीवावे हड़मान जती। तो राम जी पाछो पूछे, काय स्यूं जीवावे सीता सतवंती रे, काय स्यूं जीवावे हड़मान जती। तो बींकी अगली लाइन है कि सत स्यूं जीवावे माता सीता सतवंती रे, कोई बूंटी स्यूं जीवावे हड़मान जती। कि हड़मान जी तो बूंटी ल्यान जीवाए, पर माँ सीता तो सत सूं जीवाए। तो माँ सीता रो सत, कोई जसमल ओडणी रो सत, कोई हाड़ी राणी रो सत, कोई पद्मणी रो सत, ए सती महिला ही। एड़ा कम ही जो लिखी जाए। हाँ। घर घर एड़ा गांव गांव में कहानी है। हाँ, गांव गांव रे अंदर कहानी है। तो ऐसी कहानियां जद तक सामने नी आवे, जद तक न तो आपणो इतिहास पतो चाले। और मालवो राजस्थान हो, मालवो अलग नी होते। राजस्थान आपणो पार्ट होया करतो। अमरकोट हूँ लेर मालवा तक, ओ पूरो राजस्थान। राजस्थान। जके अंदर काठियावाड़ी आवतो, जके अंदर मालवो भी आवतो और जके अंदर अमरकोट आवतो। अठूं लेर अड़ तक री सारी कहाण्यां एक सी है। एक कहाण्यां आ मेवाड़ में कहाणी कही जाए, हाँ। आ मारवाड़ में कहाणी कही जाए, आ मालवा में कहाणी कही जाए, आ अमरकोट में कहाणी कही जाए। तो आ ही सा जसमल ओडण, अगली बार मिलां जको दूसरी कहाणी सुणां आपां।